श्रीमा श्री अरविंद समस्त को प्रणाम सुस्वागतम एपिसोड नंबर 304 द सीक्रेट नॉलेज पेज 68 आमे आज आलोचना करिबा सत्य एवं मिथ्यार छाई आलुआ भितर प्रज्ञा को पाइबार चेष्टा तेणु आम आज तारी ऊपर चेष्टा करिबा आलोचना करने दुईटा लाइन 304 एपिसोड नंबर पेज 68 मिथ्या एवं सत्यर छाई आलुआ भितर प्रज्ञा प्राप्ति प्रचेषा या करुचंती किए से भगवान ही कर आलोचना करवा दुईटी लाइन अच्छी दुईटी लाइन को आपको आगे पढ़ी दूसरी तापर आम आलोचना करिया मुख्यतः तीनोटी वार्ड भितर आम आज तीनोटी वार्ड भितर आम आज रहिबा से तीनोटी वार्ड होची एमिति गोटे होची एरर गोटे होची ट्रुथ आ गोटे होची विजडम एरर ट्रुथ आ विजडम आरी भितर आम आज आलोचना करिया प्रचेष्टा करिबा दुईटी जो लाइन लिखिं से दुईटी लाइन होची एमिति he turns in a chiaroscuro of error and the truth to find a wisdom that on high is his विगत क्लास रे हम 31 तारीख दिन पहर दिन बहुत पढ़ी ए wanderer in a world his thoughts have made आपनार चिंता द्वारा रचित होइतिबा जगत रे से एक भ्रमणकारी निजे सृष्टिटा को तैयारी करिसें केमिति ना चिंता थ्रू हिज थॉट्स चिंता द्वारा जो पृथ्वीटा को तैयारी करिसें सेतिरे से होचंदी वांडरर बा भ्रमणकारी एई बेला से निज प्रस्तुत निज चिंता द्वारा प्रस्तुत होइतिबा पृथ्वी रे से कोन करूचन ना घूर्णायमान अवस्था रे अछंती भ्रमणकारी एठी कोन करूचंदी ही टर्न्स इन ए चायरोस्किरो ऑफ एरर एंड ट्रुथ एरर होची मिथ्या ट्रुथ होची सत्य तारी मध्य से कौन करुचंती ना चिरस्किर मैंने हूँ छाई आलुर मिश्रण छाई आलुर प्रभाव ये देखुं तो फाइंड ए विजडम तारी भितर से एरर आ ट्रुथ भितर जाऊँगी गोटे विजडम को पाइबापी जोटा कि प्रकृत में देखिले ऊर्ध जगार ऊर्धता भिकु नहीं कि आम ऊर्धर अवस्थित होता सी हूँ निजर प्रज्ञा से प्रज्ञा को खोजुंट कारण ओरिजिनाली से प्रज्ञा थिला गत काली आम आलोचना जो करूँ 7 ରୁ 8 पर्यंत आम जो आलोचना करूँ आप निश्चित भाव में थे शुणुवे से कहले ना हिज नॉलेज हेल्ड अप ए सिंबल एंड ए साइन हिज नॉलेज जहाँ को कहते कौन हो शेयर द लाइट इनेफेबल अनिर्वचनीय ज्योति को ज्ञान कौन करूला शेयर करूला कारण आम चिन्हवा हूँ कौन सी एक्चुअली सर्वज्ञान अधिकारी सर्व आनंदर अधिकारी सर्वशक्तिमान सर्वव्याप्त सर्वव्यापी सब जाक ठीक अच्छे किंतु एठिक आसिक कौन कर तार अपोजिट जिन रोचे जे कि गोटा जमी ऑल नॉलेज वेंचर्ड इनटू इग्नोरेंस अज्ञानता भितर रोचे ऑल ब्लिसफुल बोर टू बी इनसेंसिबल जमी लगुच जमी इनसेंसिबल एमती लगुच ओमनिपोटेंट किंतु लगुच गोटे गोटे समय आप जानते जे कि जमी लगुच माने शोपड़ी जमी केतबले जरासंध तो केतबले कंस तो केतबले रावण ये सब अवस्था देखी ओमनी प्रेजेंट आप सब आड़े देखुं सर्वत्र सर्वशक्तिमान किंतु आप खोजुंट केतले पाउचे केतले पाऊना ये सब तक लीलार अंश जी खोजुंट सी तारी भितर सी जहाँ को खोजुंट सी होते निजे निजे तेणु आरी भितर होते कौन गोटे लुचकाड़ी खेल लाली जहाँ को कहते हाइड एंड सीक तेणु यही जो दुईटा लाइन आम पढ़े आउ थे कहे he turns in a chiaroscuro of error and truth to find a wisdom that on high is his तार एक्जाक्टली ओडिया होचे या तार पूर्व जमी कहले आपणार चिंता द्वारा रचित ये जगत रे से एक भ्रमणकारी जी कि से जो भगवान ऊर्धरे अवस्थित थिबा तांकर निजस्व प्रज्ञा खोजुचंदी कि खोजी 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 जाउछन आपण कोन एकाथर गोटा जिंस आपण जदि जानि चंती आपण गाड़ी रो चाबिटा एई जगह अछि तो ताको खोजिबार कोन आवश्यक अछि खोजी जाय पाई गले किंतु आपण ताको खोजुचंदी खोजी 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 कोन अनुकोण खोजी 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 जाय कौन कहउछन ना जो जगह पड़ी चाबी जो अच्छी से जाकर पहुंचते ठीक से भाया
ଚାବିଟା ଆପଣଙ୍କର, ମାଲିକ ହଉଛନ୍ତି ଆପଣ। ଖୋଜୁଛନ୍ତି କୋଣ ଅନୁକୋଣ ନେଇକି ଆପଣ ଯାଉଛନ୍ତି। ଏଇ ଜିନିଷ ଯୋଉ ସତ୍ୟ ଆକୁ ଯୋଉ ନେଇକି ଆସୁଛନ୍ତି ସେଇ ଜିନିଷ ହଉଛି କଣ ନା ସେ ପ୍ରଜ୍ଞା ହଉଛି ତାଙ୍କର, ୱିଷ୍ଟମ ଯାହାକୁ କହୁଛନ୍ତି ସେ ପ୍ରଜ୍ଞା ହଉଛି ତାଙ୍କର। ଯଦି ତାଙ୍କର ହଉଛି ଏ ପ୍ରଜ୍ଞା ହଉଛି ତାଙ୍କର, ସିଏ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଖୋଜୁଛନ୍ତି କାହା ଭିତରେ, ସେ ପ୍ରଜ୍ଞାକୁ ଖୋଜୁଛନ୍ତି କାହା ଭିତରେ ନା ସତ୍ୟ ଓ ମିଥ୍ୟାର ଛାଇ ଆଲୁଅ ଭିତରେ। ସତ୍ୟ ଆଉ ମିଥ୍ୟା ତା ଭିତରେ ଯୋଉ ଛାଇ ଆଲୁଅ ଭିତରେ ତାକୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଘୁରି ବୁଲୁଛନ୍ତି। ପ୍ରକୃତରେ ସେ କଣ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଯେମିତି ଆପଣଙ୍କୁ କହିବେ ମାରିଚ କିଏ, ସେ ଭଗବାନଙ୍କର ରାମଚନ୍ଦ୍ର କଣ ଜାଣିନଥିଲେ? ସୀତା କୋଉଠିକି ଯାଇଛନ୍ତି, ରାବଣ ତାଙ୍କୁ ନେଇକି ପହଞ୍ଚେଇଛି, କୋଉଠି ରଖିଛି, ସେ କଣ ଜାଣିନାହାନ୍ତି? ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି, ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ମାନବୀୟ ଲୀଳା କରିବାକୁ ସେ ଆସିଛନ୍ତି। ସେଇ ଲୀଳା ଭିତରେ ସିଏ ବି ଖୁସି ହଉଛନ୍ତି, ଆମକୁ ମଧ୍ୟ ଆନନ୍ଦ ଦଉଛନ୍ତି। ସେ ନିଜେ ଖୁସି ହେବେ, ଆନନ୍ଦ ପାଇବେ, ଆନନ୍ଦ ବି ତାଙ୍କର। ସେ ଆମକୁ ବାଣ୍ଟୁଛନ୍ତି, ସେ ଆନନ୍ଦରେ ଆମେ କେମିତି କଣ ଆପ୍ଲୁତ ହେଇଯିବା। ଆମେ ତା ଭିତରକୁ ଟିକେ ପ୍ରବେଶ କରିବା। ପ୍ରବେଶ କରିବା ବେଳକୁ ଟିକେ ଯିବା, କିନ୍ତୁ 3ଟି ୱାର୍ଡକୁ ମୁଁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର କିଛି କିଛି ଗୋଟେ ଦିଟା ଲେଖାଏଁ ଶବ୍ଦ କହିବି। ମୁଁ କେବଳ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ 2-4 ଲାଇନ କହିଦେଇ ସାରିଲା ପରେ ଆମେ ଆସିବା ସେ ଯୋଉ 3ଟି ଏରର, ଟ୍ରୁଥ ଆଉ ୱିଷ୍ଟମ। ଏରର, ଟ୍ରୁଥ ଆଉ ୱିଷ୍ଟମ 3ଟି ଶବ୍ଦ ବିଷୟରେ ଆମେ ସାମାନ୍ୟ ଟିକେ ଆଲୋକପାତ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିବା। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଯୋଉ ଲେଖୁଛନ୍ତି କଣ କହିଲେ, ସେଇ ଯୋଉ ଶାଶ୍ୱତ ସତ୍ତା ସିଏ ହଉଛନ୍ତି ବିଶ୍ୱତୀର୍ଣ୍ଣ, ଯାହାକୁ କହନ୍ତି ଟ୍ରାନ୍ସେଣ୍ଡେଣ୍ଟ। ଟ୍ରାନ୍ସେଣ୍ଡେଣ୍ଟ ବିଶ୍ୱତୀର୍ଣ୍ଣ, ଗତକାଲି ପହରଦିନ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଥିଲା। ବିଶ୍ୱାତୀତ, ସେ ବିଶ୍ୱ ଭିତରକୁ ପ୍ରବେଶ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଆସି ବ୍ୟକ୍ତି ଭିତରେ ରହିଛନ୍ତି। ତେଣୁ 3ଟି ଯାକ ଅବସ୍ଥା ସେ ତାରି ଭିତରେ ଦେଇକି ସେ ଗତି କରୁଛନ୍ତି। ଏଠି ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି, ଏ ଯୋଉ ଶାଶ୍ୱତ ସତ୍ତା ବିଶ୍ୱତୀର୍ଣ୍ଣ ହେଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଚ୍ଛନ୍ନ ଭାବରେ ଲୁଚିକରି କଣ କରୁଛନ୍ତି ନା ବିଶ୍ୱରେ ପରିବର୍ତ୍ତ ହେଇଛନ୍ତି। ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ବାରମ୍ବାର କୁହାଯାଉଛି, ଦ ୱାର୍ଲଡ ଇଜ ଗଡ ଫୁଲଫିଲ୍ଡ ଇନ୍ ଆଉଟୱାର୍ଡନେସ୍। ଆଉଟୱାର୍ଡନେସ୍ ଖାଲି କହିବେ ନା ଯେ ଭିତରେ ଅଛି, ଭିତରେ ତ ମୁଁ ଜାଗା ପାଉନି, ଦେଖିବି କେମିତି? ମୁଁ ତ ବାଟ ପାଉନି, ଜାଗା ପାଉନି, ଅନ୍ଧାର ଲୁଚିକି ରହିଛନ୍ତି, ମୁଁ ତ ତାଙ୍କୁ କେମିତି ଖୋଜିକି ପାଇବି? କିନ୍ତୁ ଏଠି କହୁଛନ୍ତି ଯେ ବିଶ୍ୱ ସାରା ପରିବ୍ୟାପ୍ତ ହେଇଛନ୍ତି। ଯୁଆଡେ ଦେଖିବ କେବଳ ତାଙ୍କରି ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସ୍ଥିତି ଦେଖିବ, ତାଙ୍କୁ ସତ୍ତା ଭିତରେ ଦେଖିବ, ତାଙ୍କୁ ଅନୁଭବ କରିବ, ସେଇ ଜିନିଷ ସବୁଆଡେ ଅଛନ୍ତି। ଏହି ବିଶ୍ୱ ହେଲା ଯୋଉ ବିଶ୍ୱ ଭିତରକୁ ବିଶ୍ୱାତୀତ, ଯୋଉ ବିଶ୍ୱ ଭିତରେ ପରିବ୍ୟାପ୍ତ ହେଇକି ରହିଛନ୍ତି। ଏଇ ବିଶ୍ୱ ହେଲା ବହୁତର ପରିପ୍ରକାଶ। ବହୁତର ପରିପ୍ରକାଶ, ଯେମିତି ଏକରୁ ଅନେକ ସେ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ବହୁତ ମାନେ ଏକର ମଲ୍ଟିପୁଲ ହଉଛି ବହୁତ। ତେଣୁ ସିଏ କଣ କରୁଛି, ତାରି ଭିତରେ ପରିପ୍ରକାଶ ଏବଂ ସେହି ବହୁତକୁ ତାଙ୍କ ସୃଷ୍ଟିକାରୀ ମୂଳ ଭାବନା ହିଁ ରୂପ ପ୍ରଦାନ କରିଛି। ସୃଷ୍ଟିକାରୀ, କ୍ରିଏଟିଭ ପାୱାର, ଯେମିତି କହିଲେ ଏକରୁ ଅନେକ ହେଇଯିବେ। କିଏ ତାଙ୍କୁ କହିଲେ? ସୃଷ୍ଟିକାରୀ, ତାଙ୍କର ସୃଷ୍ଟିକାରୀ ମୂଳ ଚେତନା ତାକୁ ଆସିକରି କଣ କରିଛି, ରୂପ ପ୍ରଦାନ କରିଛି, ଯିଏ ହଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଶକ୍ତି। ଆମେ ମାନେ ବହୁତ ପଢିଛନ୍ତି ପୁରୁଷ ପ୍ରକୃତି ଉପରେ, ଆମେ ଅନେକ ପଢିଛନ୍ତି, ତାକୁ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ସିଏ କଣ କଲେ, ତାକୁ ରୂପ ପ୍ରଦାନ କଲେ ଏବଂ ତାକୁ ନେଇକି ଆସିଛନ୍ତି। ସେଇ ହଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଶକ୍ତି ମୂଳ ଭାବନା। ଏକ ଥିଲେ ମଲ୍ଟିପୁଲ ହବା ପାଇଁ ଚାହିଁଲେ, ଅନେକ ହବା ପାଇଁ ଚାହିଁଲେ ଏବଂ ନିଜକୁ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ, ସୃଷ୍ଟି ରୂପ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଯାହାକୁ ଦେଲେ ସେଇ ହଉଛନ୍ତି କେହି ନୁହେଁ, ତାଙ୍କରି ନିଜ ଶକ୍ତି, ନିଜକୁ ବାହାର କରି, ନିଜ ଚେତନା, ନିଜ ଶକ୍ତି ତାକୁ ବାହାର କରିଦେଲେ ପ୍ରକୃତି ରୂପରେ। ସେ ଆସିକି କଣ କଲେ ନା ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ତିଆରି କରିବା ଆରମ୍ଭ କଲେ। ସେଇ ମୂଳ ଭାବନା ହିଁ ରୂପ ପ୍ରକାଶ କରିଛି। ଏହି ଯୋଉ ପ୍ରତିଭାସିକ ବିଶ୍ୱ ଏକ ଗୌଣ ସୃଷ୍ଟି। ପ୍ରତିଭାସିକ ମାନେ ଯୋଉଟା ଆପାରେଣ୍ଟ, ଯୋଉଟା ଦେଖାଯାଉଛି। ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ରିଅଲ। ସୂର୍ଯ୍ୟ ଯେମିତି ଏକ୍ସାମ୍ପଲ, କେମିତି ସତ୍ୟ, କେମିତି ଭାବେ ଉପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ହଉଛନ୍ତି ମନେ କରନ୍ତୁ ସତ୍ୟ, ଉପରେ ଯୋଉ ଚନ୍ଦ୍ର ମନେ କରନ୍ତୁ ସତ୍ୟ। ଆପଣଙ୍କର କଣ ଯାଇଛି ନା କଣ ଦେଖିଛି କଣ କରୁଛି, କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ସେଇ ଯୋଉ ଜିନିଷଟା ଆପଣଙ୍କର ବେସିକ ମିନିମମ ଜିନିଷ ଅଛି, ସେ ଉପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ହଉଛି କଣ ନା ସତ୍ୟ ବୋଲିକିରି ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି। ବଡ ଇଏ ଅବସ୍ଥା ରହି। ଯେମିତି କାଲି ଗୋଟେ କୋଉଠି କୁହା ହଉଥିଲା, ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଅବିବାହିତ ଝିଅଟିଏ କଣ କରିବ, ଜହ୍ନକୁ ଦେଖିବ, ବାହା ହେଇନଥିବ, ସେତେବେଳେ ସେ କଣ କହିବ ନା ତାକୁ ଭାବିବ ଇଏ ହଉଛନ୍ତି ମୋର ବର, କାରଣ ଜହ୍ନ ଠାରୁ ଆଉ ସୁନ୍ଦର କେହି ନାହାନ୍ତି, ଭାବୁଥିବ ମୋର ବର। ତେଣୁ ତାକୁ ପୂଜା କରୁଥିବ, କୁମାର ପୂର୍ଣ୍ଣିମା ପାଳୁଥିବ। କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ସେ ଝିଅଟି ତାର ମା ହେଇଯିବ। ମା ହେଇଗଲା ପରେ ଛୁଆଟାକୁ ଧରିକିରି କଣ କହୁଥିବ, ସିଏ ଦେଖ ତୋର ମାମୁଁ। କିଛି ଦିନ ଗଲା ପୂର୍ବରୁ, ମେ ବି ଗୋଟାଏ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ କି 1.5 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ତାକୁ ଭଲ ପାଉଥିବ, ତା ପାଇଁ କୁମାର ପୂର୍ଣ୍ଣିମା ବ୍ରତ ପାଳନ କରୁଥିବ। କଣ ନା ଇଏ ହଉଛନ୍ତି ମୋର ବର, କାରଣ ଆଠାରୁ ଭଲ ବର ମୁଁ ପାଇବିନି। ଜହ୍ନ ମାମୁଁ, ଆଜହ୍ନ ମାମୁଁ ସ୍ୱର୍ଗ ଶଶୀ। ନା ପ୍ରଥମରେ କହିବେ କଣ ନା ଇଏ ହଉଛି କୁମାର ପୂର୍ଣ୍ଣିମା, ଇଏ ମୁଁ ଯଦି ବାହା ହେବି ତାହେଲେ ଏଇ କୁମାର, ଏଇ ଯୋଉ କୁମାର ଯାହାକୁ ଚନ୍ଦ୍ର କହୁଥିଲେ ତାଙ୍କ ସେଇଭଳିଆ ଗୋଟେ ବର ପାଇବି, ତାକୁ ବାହା ହେବି। କିଛି ଦିନ ହେଲେ ବର୍ଷ 2 ବର୍ଷ, 1.5 ବର୍ଷ, 2 ବର୍ଷ ଚାଲିଯିବ। ଯେତେବେଳେ ତାର ପିଲାଟା ହେଇଯିବ, ପିଲାଟାକୁ ଯେତେବେଳେ ପିଲାଟା ବି 1 ବର୍ଷ ପରେ ସେ ବାହା ହେଇସାରିଥିବ, ତାର ପିଲାଟା ହେଇଥିବ, ତାକୁ ଧରିକରି ଛାତ ଉପରେ ବୁଲୁଥିବ, ଖୋଲା ପଡିଆ ଭିତରେ ବୁଲୁଥିବ, ଉପରେ ଦେଖିଥିବ ଜହ୍ନ ହେଇଥିବ। ସେ ତାକୁ ଦେଖେଇଥିବ କଣ ନା ଖାଇଲା ବେଳେ, ଖେଳିଲା ବେଳେ ହସି ହସିକରି କହୁଥିବ ଆଜହ୍ନ ମାମୁଁ ସ୍ୱର୍ଗ ଶଶୀ, ମୋ କାନୁ ହାତରେ ପଡରେ ଖସି। ସେଇ ଜହ୍ନ ଏକାଠି ରହିଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ଭିତରେ ଗୋଟେ ଲୋକର ଚେତନା କେମିତି ବଦଳି ଯାଉଛି। ଚିନ୍ତା କରି ଦେଖନ୍ତୁ। ତେଣୁ ଏଇ ହଉଛି ଦୁନିଆର ପରିବର୍ତ୍ତନ, ଦୁନିଆର ସଂକଳ୍ପ, ଯାହା ଭିତରେ ଦୁନିଆ ଏକ ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ଦୁନିଆର ଏଇ ହଉଛି ରୂପରେଖ।
ये हूँ बास्तव रूपरेख एटा किसी लुचिबार किसी ना कि बास्तव रूपरेख जहाँ प्रति मुहूर्त जानुंट बुझी किंतु आम जानू समयटा केमी दुनियार समय चक बदली जाऊँ तेणु ये कहते कौन ना गोटे हूँ प्रतिभाषिक विश्व आ गोटे हूँ जोटा देखा जाऊँगी ऊपर जमी कहली चंद्रटा ऊपर अच्छी ठीक अच्छे अच्छी लोक गले आपंकर चंद्रायन होता विभिन्न प्रकार सब जाइए सब जगह जा ठीक अच्छे किंतु एठी जो प्रतिभाषिक हूँ कौन ना जो पोखरी कूड़ तुठे ठिया होती नई कूल ठिया होती कि बाल्टी पाखे ठिया होती पानी भरा बाल्टी भर देखुं तार प्रति छविटा देखुं से हूँ प्रतिभाषिक आपारे रोचे कौटी ना ऊपर तेणु यहाँ हूँ गोटे प्रतिभाषिक विषय हूँ गौण विषय से हूँ मुख्य यहाँ हूँ गौण से हूँ मुख्य यहाँ हूँ गौण हो सेतबेले कौन होची ना लोकतर सत्य एठारे कौन करुचे ना कार्य कला बेले ताहा सेगुड़िकर शुद्धता को हरई बसी थाए से ना हरई बस कौन अच्छे हरई बस कौन जितेबाला आम ठीक अच्छी सत्य एठिक आसिक पहुँचा से ठीक अच्छे तार तार ओरिजिनल माने सेप्रे थिला एठिक जो आसिक पहुँचला परफर्सन कौन हो आसिक देखा मिथ्या हो जाऊँ आलोक आसी अंधार हो जाऊँ आउ कौन हूँ अतिचेतना निश्चेतन हो जाऊँ अमरतटा मृत्यु परिणत होती तेणु तार सब टे जानते आलोचना होती आप भी आलोचना करुँच तेणु से जो प्यूरीटी थी एटी आसिक पहुँचला बेलू से शुद्धता ना से जो शुद्धता को हरई बसी कहीं बसी ना ये जो लोकतर सत्ता जी लोकर उत्तर लोके जो ट्रांसेंडेंट प्लेन थी सी तो एठिक आसिक पहुँचे तार माने कौन हो जस्ट तार कहते परफेक्ट रिफ्लेक्शन ठीक तार नेचर अपोजिट प्राप्ति होती तेणु से जो सत्य थिला जो शुद्ध थिला ये कौन कहते धीरे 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 आसिक पहुँचे जिते तौक आसिक पहुँचे पहुँचला बेलू तार शुद्धता हरई बसु निश्चेतना को निश्चेतन जात होता अज्ञानतार भ्रांति सहित मिसी सी कौन कर कम करुँच नाला जिते धीरे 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 कौन कर शुद्धटा कमी कमी जाइए से जो शून्य स्थान थी किए पूरण कर अशुद्धता जो आपको बारंबार से कथा कहुई जिते गोटे पिलाटा जन्म होते कौन होते मृत्यु कौन हो डीम बाइस्टांडर देखा जाऊन तार स्थिति नाई भी पड़ी नमती स्थिति ना डीम बाइस्टांडर से ठिया होता धीरे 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 कौन कर पिलाटा बढ़ी बढ़ी जी तार चैतन्यता पछुक चलाई पलि आस मन प्राण शरीर आसो से कौन कर धीरे धीरे यही जो बाइस्टांडर होकर डीम होकर रही है धीरे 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 काया विस्तार करने आरंभ कर कारण सी जानी मुझे सत्य सहित संपर्क स्थापन करें मत से जादव पोड़ीदेव मुझे साथ करें किंतु मिथ्या सहित एरर सहित या सहित संपर्क स्थापन करें किसी असुविधा ना तेणु सी कौन कर फसाफसी करदेव तेणु शुद्धता हरई सारा जो अशुद्ध हवा आरंभ कर कौन कर निश्चेतन जात होता जो अज्ञानता भ्रांति सहित अज्ञानतार भ्रांति सहित मिसिक सी कौन कर सत्य कार्य कर तेणु मिशा मिशी होगा जोटा प्योर थी धीरे धीरे परसेंटेज के धीरे धीरे कमु ये माने जो शुद्धता धीरे धीरे कमुव से कौन कर जिते कम जिते अधिक थी शुद्धता से कम थी जो पूरा शुद्धता थी से अशुद्धता नोबले धीरे धीरे शुद्धता कमी आसुव से कौन हो अशुद्धता टी पशि पशि चली जो शुद्धता धीरे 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 कम से यार संख्या बढ़ी बढ़ी चलीज से जो शून्य स्थान को पूरण कर गोटे समय आसिक पहुँच पूरा शुद्धता चली लास्ट को देखा अशुद्धता आपड़ कहे मुझे नहीं आसी सब जाक भल आनी खराब हो गला केमी क्यारेक्टरिस्टिक हो जापारूनी यही सब जिन केमी कौन है जापर सत्यटा भगवान कहे केमी कौन सत्यटा पठेली एठिक आसिक पहुँचला बेलू से लेयर को गोटे लेयर आउ गोटे लेयर को गला रिफ्लेक्शन हवा आरंभ कला अविलंब ठार दूर गला गोटे समय आसिक पहुँचला देखला बेलू कौन ना माने प्रलम्य अशुद्ध जहाँ कहते सब टोटाल उल्टा हो जाए तेणु एठारे कौन कर द्वैतता भितर जो द्वैत डुआलिटी बोलिक कहते से जो द्वैतता भितर सब तथ्य कार्य करने बाध्य हुए जमी मुझे गोटे जिन कहली कौन ना शुद्धता अशुद्धता से भाया आलोक अंधार सेमती सत्य मिथ्या सेमती अतिचेतना निश्चेतना धीरे धीरे सब जाक जो डुआलिटी लाइट एंड डार्कनेस सरेंडर एंड सेल्फिशनेस ट्रूथ एंड फॉल्सहुड ये सब जो द्वैतता बोली देखुंत आनंद निरानंद ये सब जो जिन देखुचे तार भीतर देकर कौन कहते कार्य करने बाध्य हो कहीं कहुँ गोटे समय आलोचना कर काली आलोचना कर शुणी कौन हम ये माने कौन करुँच से आराम खाई पी से सब शोई तले तले ऊपर थिला कौन आलोक थिला सत्य थिला ज्योति थिला अतिचेतन थिला अमृत थिला आनंद थिला सब थिला एठी आसी तार अपोजिट गुड़ाक ठिया सी जानी सी जानी जमी आपण मैंने कहे कौन ना आपणकर गोटे कौ जगार से विथ ड्यू अपोलोजी मुझे कहूँ माने एग्जांपल छल दूँ जिते कहे कौन ना कटक लोक मन करतु कलाहांडी लोक मारपिट होती अरे से कई कटक लोक कलाहांडी लोक से मारपिट होना कटक कटक लोक सहित माड़ कर
କାଠ କଏ କିଏ ଆଣିଛି ନା ମୋରି ଭାଇ ମତେ ଆଣୁଛି ନା କେମିତି କ'ଣ ନା କିଛି ଲୋକ ଆଗରୁ ଯାଇକିରି ସେ କଳାହାଣ୍ଡିରେ ରହିଗଲେଣି। କଳାହାଣ୍ଡିର ଅରିଜିନାଲ ଲୋକ ସେମାନେ ବହୁତ ଭଲ, ତାଙ୍କର ସେ କିଛି ସମସ୍ୟା ନାହିଁ, ଏସବୁ ଜିନିଷ ନାହିଁ। ସେମାନେ ଆସିଛନ୍ତି, ଆପଣ ଯିବେ କାମ କରିବେ, ସେମାନେ ତାଙ୍କ ସହିତ ସେ ତାର ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଯାଇକିରି ପହଞ୍ଚିଗଲୁ, ତେଣୁ ତାଙ୍କ ସହିତ ଆମେ ଯୋଉ ଆଚରଣ କରିଛୁ, ଆମେ ଯୋଉ ଖିଆଲି ମୁଣ୍ଡ ଖାଟେଇଛୁ, ସେତେବେଳେ ସବୁ ସେଇ ଜିନିଷ ଯାହାକୁ ଆମେ ପୁଳେ ପୁଳେ ମାଡ଼ି ବସିଛୁ, ଏଇ ଜିନିଷ ଦେଖୁଛୁ ଯେ ଆମେ ଯଦି ତାଙ୍କୁ ଠକିକି ଯଦି ଏଇଆ ସବୁ କରିଛୁ, ଏଇଭଳିଆ ସବୁ ଆମେ ଜମିଛି, ଯଦି ଆମେ କିଛି ନ ଜାଣିକି ଏଠି ପଳେଇ ଆସିଛୁ, ଯଦି ଜାଣିଥିବା ଲୋକମାନେ ଏଠିକି ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ, ସେ ଆମକୁ କ'ଣ କରିବେ? ତେଣୁ ଆମର ଦିନ ହାରାମ ହେଇଯିବ। ତେଣୁ ସେ କାହିଁକି ଆସିବେ? ନ ଆସିଲା ପୂର୍ବରୁ ଆମେ କ'ଣ କରୁଛେ, ଯୋଉଠି ଅଛନ୍ତି ତାକୁ ବିଦା କରିଦିଅ, ଝଗଡ଼ା କର, ବାଧା ଦିଅ, ବିରୋଧ କର, ସେ ଯେମିତି ଆ ଭିତରକୁ ଜମା ନପଶି କରନ୍ତୁ। ଏଠି ଯେମିତି ଦେଖୁଛନ୍ତି ସେଠି ସେମିତି ସତ୍ୟ। ତେଣୁ ତଳେ ଯୋଉମାନେ ଆଜି ଅନ୍ଧାକାର ଦେଖୁଛନ୍ତି, ଆଜି ନିଶ୍ଚେତନା ଦେଖୁଛନ୍ତି, ଯାହା ସବୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ସିଏ ଗୋଟାଏ ଦିନ ଅତିଚେତନା ଥିଲେ, ଆଲୋକ ଥିଲେ, ସତ୍ୟ ଥିଲେ, ଆନନ୍ଦ ଥିଲେ। ସିଏ ଯେତେବେଳେ ଏଠିକି ଆସିକି ପହଞ୍ଚିଛି, ସେ ଜାଣିଛନ୍ତି ଆର କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ କ'ଣ, ଆଉ ସେ ଶକ୍ତି, ସେ ଯୋଉ ଚେତନା, ତାର ଶକ୍ତି କ'ଣ, ସେ ଠିକ୍ ଜାଣିଛନ୍ତି। ସେମାନେ କ'ଣ କରିପାରିବେ, ତାଙ୍କର କରିବା ପାଣେ ସେମାନେ ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ସେ ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି, ତେଣୁ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଏ ଦିନ ଆସିଲେ ଆମକୁ ବଦଳେଇବ, ଆମକୁ ହଇରାଣ କରିବ, ଆମକୁ ଡିସପ୍ଲେସ୍ କରିବ, ଆମକୁ ଡିଷ୍ଟର୍ବ କରିବ। ମୂଳରୁ ନ ଆସିଲେ କ'ଣ ରହିବ? ନା ରହିକି ବାସ୍, ନା ବାଜେଇକି ବାଁଶୁରି, ନା ବାଉଁଶ ଥିବ, ନା ବାଁଶୁରି ତିଆରି ହେବ, ଯେ ବାଜେଇବେ। ତେଣୁ ସେଠି ଯେତେବେଳେ ପଶି ଆସିଲେ, ତେଣୁ କାମ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେବେ। ଯେତେବେଳେ ସତ୍ୟ ମିଥ୍ୟା ରହିଲା ବେଳକୁ ଗୋଳିଆ ହେଇଗଲା ସେଠି, ସେଠି ଆପଣଙ୍କ ପ୍ୟୁରିଟି ନାହିଁ। ଧୀରେ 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 ପ୍ୟୁରିଟି କମି ଯାଉଛି ଏବଂ ଅଶୁଦ୍ଧତା ବଢି ଯାଉଛି। ବଢିଗଲା ପରେ କ'ଣ ହଉଛି ନା ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଡୁଆଲିଟି ତାରି ଭିତରେ ରହୁଛି ଏବଂ ଏଇ ଯୋଉ ଦ୍ୱୈତତା ଭିତରେ ରହିକି ସବୁ ତତ୍ତ୍ୱ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହଉଛି। କିନ୍ତୁ ସେହି ଅପାତ ଦ୍ୱୈତତା ଚିରସ୍ଥାୟୀ ନୁହଁ। କହୁଛନ୍ତି ଏଇ ଯୋଉଟା ଏଇ ଯାହାକୁ ଆପାରେଣ୍ଟ ବୋଲିକି କହୁଛନ୍ତି, ଏ ଯାହାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ଚିରସ୍ଥାୟୀ ନୁହେଁ। ତେଣୁ ମଣିଷ ଧୀରେ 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 ଜାଣିଗଲାଣି, ବୁଝିଗଲାଣି, ସବୁ ଯାକ କରିଦେଇ ସାରିଲାଣି। ତେଣୁ ସେ କହୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଜାଗାରେ କହୁଛନ୍ତି ଏଇ ଯୋଉ ସ୍ଥିତି ଭିତରେ ଦେଇକିରି ଆମେ ଯୋଉ ଯାଉଛୁ, ଆମେ ଯୋଉ ସ୍ଥିତି ଭିତରେ ବର୍ତ୍ତମାନ ରହୁଛୁ, ଏଟା ପରମାନେଣ୍ଟ ଅବସ୍ଥା ନୁହେଁ, କିଛି ସମୟ ପାଇଁ ସେ ଚାଲି ଆସିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଦେଖି ଅନ୍ଧାର ହେଇଛି, ବର୍ଷା ହଉଛି, ଜାଣିପାରୁନୁ, କିଛି ଦେଖାଯାଉନି, ସିଏ ଗୋଟେ ହଉଛି ସ୍ତର ଯେ ସବୁ ଲାଗୁଛି, କିଛି ସମୟ ରହିବ, ତାପରେ ସେ ରହିବ ନାହିଁ, କାରଣ ଆଲୁଅଟା ଆସିବା ନିଶ୍ଚିତ। ତେଣୁ ଇଏ ଯୋଉ ବର୍ତ୍ତମାନ ଯାହାକୁ ସବୁ ଦେଖିଲେ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରର ଲୀଳା ଦେଖନ୍ତୁ, ହଷ୍ଟାଇଲ ଫର୍ସର ଲୀଳା ଦେଖନ୍ତୁ, ଯୋଉମାନେ ଆପଣ ଯୋଉ ଅଶୁଦ୍ଧତା ଇଆଡୁ ସିଆଡୁ ସିଏ ଯୋଉ ଲୀଳା କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏତିକି ଏଇ ଜିନିଷ ଟେକ୍ ଇଟ୍ ଫର୍ ଗ୍ରାଣ୍ଟେଡ୍, ଏଇ ଜିନିଷକୁ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ କରିନିଅନ୍ତୁ, ଧରି ନିଅନ୍ତୁ, ଇଏ କେବେ ପରମାନେଣ୍ଟଲି ରହିବ ନାହିଁ, ଗୋଟାଏ ଦିନ ଆକୁ ଯିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହବ। କିନ୍ତୁ ସେମାନେ ଯେମିତି ଗୋଟାଏ ଦିନ ଧୀରେ ଧୀରେ ପଶି ଆସିଛନ୍ତି, ସେଇଗୁଡ଼ା ଦେଖିବେ ସେ ଆପେ ଆପେ ଛାଡ଼ିକିରି ପଳେଇବେ। ଖାଲି ଗୋଟିଏ କଣ୍ଡିସନ କ'ଣ ନା ଆପଣ ଆର୍ ୟୁ ରେଡି, ଆର୍ ୟୁ ୱିଲିଂ, ଆର୍ ୟୁ ଭିଜିଲାଣ୍ଟ, ଆପଣ ଏଇ ଜିନିଷ ପାଇଁ ନିଜେ ପ୍ରସ୍ତୁତ ତ। ଆପଣ ତାକୁ ଧରିକିରି ଆଣିକି ରହିଛନ୍ତି, ଇଏ ବି ଥାଉ ସିଏ ବି ଥାଉ, ସେ ଯୋଉ ଡୁଆଲିଟିକି ଆମେ ଦେଇଛୁ, କାରଣ ଆମର ଚେତନା ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ଡୁଆଲିଟି ଭିତରେ ରହିଛି। ଆମେ ତାକୁ କ'ଣ କରୁଛୁ ନା ଶୁଦ୍ଧତା ଭିତରକୁ ଯାଇପାରୁନୁ, କିନ୍ତୁ ଧୀରେ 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 ଯାଉଛୁ। ଯେମିତି ଶୁଦ୍ଧଟା ଅଶୁଦ୍ଧ ହେଇଛି, ସେମିତି ଅଶୁଦ୍ଧତା ଧୀରେ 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 ଶୁଦ୍ଧ ହେଲାଣି, ହବା ପାଇଁ ଯାଉଛି। ହୁଏତ କିଛି ସମୟ ଲାଗିବ, କାରଣ ଇଏ ଯୋଉ ଗୋଟାଏ ଦିନ ଇଏ ଯେ ଶୁଦ୍ଧଟା ଅଶୁଦ୍ଧ ହେଇଗଲା, ଯେ ଗୋଟାଏ ଦିନ ହେଇଗଲା ତାହା ନୁହେଁ। ଇଭଲ୍ୟୁସନରେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ସମୟ ଲାଗୁଛି। ତେଣୁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ସତ୍ୟ ମିଥ୍ୟା ଏଠାରେ ପରସ୍ପର ସହିତ ଯେମିତି ସହାବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି, ସହ ଅବସ୍ଥାନ, ସହାବସ୍ଥାନ, ଅବସ୍ଥାନ ମାନେ ରହିବା। ତେଣୁ କହୁଛନ୍ତି କ'ଣ ନା ଏଠି ଯେମିତି ଦିଟା ଯାକ ଜିନିଷ ଯୋଉ ଡୁଆଲିଟି, ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ନା କ୍ଲୋଜ୍ ବେଡ୍ ପାର୍ଟନର୍ସ, ଏମିତିକା ଶବ୍ଦ ସହିତ ଆପଣ ପରିଚିତ ଥିବେ, କ୍ଲୋଜ୍ ବେଡ୍ ପାର୍ଟନର୍ସ। ଯେମିତି ଗୋଟିଏ ବିଛଣାରେ ସେମାନେ ସେୟାର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ତାରି ଭିତରେ ଯେମିତି ସେମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ରହିଛନ୍ତି, ସେଇଭଳିଆ କହୁଛନ୍ତି ସହାବସ୍ଥାନ। କ'ଣ କରିଛନ୍ତି ନା ସତ୍ୟ ଆଉ ମିଥ୍ୟା। ତେଣୁ ଯେମିତି କହିଲେ ନା, ଯେମିତି ପାଖରେ ଶୁଏ କାନରେ କହେ, ତାହା କହିବା କି ଅନ୍ୟଥା ହୁଏ। ଏଇ ଯୋଉ ଜିନିଷ ଶୁଣିଛନ୍ତି, ପାଖରେ ଶୋଇବ କାନରେ କହିବ, ତାହା କହିବା କି ଅନ୍ୟଥା ହୁଏ। ଆପଣ ମାନେ ତାକୁ ଧରି ନେଇଛନ୍ତି କାହାକୁ ନା ଏଇ ଯୋଉ ଯେମିତି ଆପଣ କହିଛନ୍ତି ଆମ ସ୍ତ୍ରୀ କି କିଏ ଏଇଭଳିଆ ମାନେ ନାରୀ ସବୁ ଧରିକିରି କ'ଣ କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତା ନୁହେଁ। ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ସେ ଆମ ପାଖରେ ରହିଛନ୍ତି। ଆମ କ୍ରୋଧ, ହିଂସା, ମୋହ, ମାତ୍ସର୍ଯ୍ୟ ଏଇଗୁଡାକ ଆମ ଚାରିପଟରେ ଆମ କଡ଼େ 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 ଚାଲିଛନ୍ତି ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ। ଇଏ ତ ହେଲେ କୋଉଠି କ'ଣ ଇଏକୁ ବେକାର ଲୋକ ଗୁଡାକୁ ଆପଣ ଏଇ ଯୋଉ ଏମାନଙ୍କୁ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଙ୍କୁ ଗାଳି ଦେବା, ଏ କରିବା ସେ କରିବା, ସେମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଜୀବନରେ ବଞ୍ଚେଇ ରଖିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଧରନ୍ତୁ ନା। ଯାହାକୁ କହିବା କଥା ସେଇଆ କୁହନ୍ତୁ, ପାଖରେ ଶୁଏ କାନରେ କହେ, ନା କହିବା କି ଅନ୍ୟଥା ହୁଏ। ତାକୁ ଇଏ ତ କୋଉଠି ବାଇଚାନ୍ସ କୋଉଠି ଜୀବନରେ କୋଉଠି 6 ମାସ ବାସରେ କୋଉଠି ଥରେ ଥରେ ଦେଖା ହଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଇଏ ତ ଜୀବନର ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆପଣ କଡ଼େ କଡ଼େ ଶୋଇଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ସାଙ୍ଗେ ଚାଲିଛନ୍ତି। ସେ ଯେମିତି ଆପଣଙ୍କୁ ନଚଉଛନ୍ତି ଆପଣ ସେମିତି ନାଚୁଛନ୍ତି, ସେ ଯୁଆଡେ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ସିଆଡେ ଯାଉଛନ୍ତି। ଆପଣ ମାନେ ମତେ ଛାଡିକିରି ନୁହେଁ, ସମସ୍ତଙ୍କର ଏଇ ରାସ୍ତା। ତେଣୁ ଗୋଟେ ଜିନିଷ, ଆମେ ସମସ୍ତେ ଚାଲିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ରାସ୍ତାରେ ଚାଲିଛନ୍ତି। କୋଉଠି ଯାଇକିରି ପହଞ୍ଚିବା ସେଇ ହଉଛି କଥା। କେବେ ଯାଇକିରି ପହଞ୍ଚିବା, କୋଉଠି ଯାଇକିରି ପହଞ୍ଚିବା, କେବଳ ତାକୁ ଭଗବାନ ଆମକୁ ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଏଇ ଯୋଉ ଦୁଇଟି ଶକ୍ତି, ଗୋଟେ ହଉଛି ସତ୍ୟ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ମିଥ୍ୟା। ମିଥ୍ୟାର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅସ୍ତିତ୍ୱ ନଥିଲା ବେଳେ ପରେ ତାହା ସତ୍ୟକୁ ଆଶ୍ରୟ କରି ହିଁ କାର୍ଯ୍ୟ କରେ। ଆସିକିରି ପହଞ୍ଚିବ, ଚିକଣ କରିକି ସାଙ୍ଗ ହେଇଯିବ, ବନ୍ଧୁ ହେଇଯିବ।
तापर एमती अवस्था आसिक पहुँचो आप बर्बाद होकर बुलूवे सी तार कौन कार्य हासिल कर पड़ेगा जमी कहे ना मानने हूँ डिस्कार्ड द हाउस हाउस होल्डर पजेस द हाउस आसिक पहुँचो आप घरे आस गोड़ हाथ पड़ी कह कौन ना मत घर भड़ा दियो मुझे रही तापर एक समय आसिक पहुँचो आप जमी की जगह सब जाक हड़प कर से सब आप कौटे रास्तार बुलूवे मालिक हो जाऊँगी सी डिस्कार्ड द डिस्प्लेसेस द हाउस होल्डर पजेसेस द हाउस से जो जिन होती मत से जिन हो कम चमत्कार भाव वर्णना कर तेणु यही कहते कौन ये जो मिथ्यार स्वतंत्र कौन से अस्तित्व ना ताहा केमी केवल रही कौन सत्य को आश्रय कर कार्य करे तो जगह दिए तो तापर कौन एमती हम अस्तित्व दिए सी आसिक घर बाड़ी बस ये गोटे बुलूवे तेणु सत्य एक शुद्ध चिरंतन आपे आपे कार्य कर दिव्य ऐश्वर्य ट्रुथ आसबि तीन किसी किसी लाइन आपको कहि 2-4 लाइन लेखे कहि तेणु ये जो हूँ सत्य हूँ कौन शुद्ध सी हूँ चिरंतन एवं आपे आपे कार्यकारी होता ऐश्वर्य तो सी दिव्य ऐश्वर्य तेणु से दिव्य ऐश्वर्य ताहार निजस्व धारा यही जगत में कार्य करने सक्षम हुए ना तेणुक हुए ना निजर लक्ष्य स्थल पहुँचापी से भ्रांतिर एक छद्म रूप धारण कर बाट चले से जमी अंधकार मान कौन डार्कनेस हूँ कौन मैजिक ऑफ द सेल्फ हिडन लाइफ आलोक निजे निजक सेल्फ हिडन निजे निजक लुचई निजे लुचे दी डेथ इंस्ट्रुमेंट ऑफ परपेचुअल लाइफ आम तक उल्टा बुझुसु डेथ इज एन इंस्ट्रुमेंट ऑफ परपेचुअल लाइफ तार परवर्ती बुझे भ्रांति ही सत्यर पूर्ण उन्मेष निमित्त एक सहायक जंत्र रूपे काम करे निजे तेणु से करूना निजे कम कर निजे हूँ शुद्ध चिरंतन आपे आपे कार्यकारी होता एक दिव्य ऐश्वर्य किंतु तार समस्या हूँ कौन निजस्व धारा यही जगत में कार्य करने को सक्षम हुए ना कहीं कम करने दि जाऊनी बाधा दि जाऊँगी विभिन्न प्रकार आम आलोचना रिसेंटली सांगे आम सब करूँ अनेक आलोचना करुँच शुणुंट तेणु निजर लक्ष्य स्थल से केमी पहुँचो जदि पर्वटेड होगा जदि रास्ता हरैला हर पहुँचो ना ना हाँ ताल केमी कौन जीव ना नेगेशन को ग्रहण करके जाऊँ तेणु से भाया से कौन करुच्ची एक छद्म बुष अंधा माने कौन मिथ्यार एक छद्म छद्म रूप धारण कर जाऊँगी भ्रांतिर सत्यर पूर्ण निमिष उन्मेष निमित्त एक सहायक रूपे काम करे भ्रांति से निजे रूप बदल के आसूसी सी सत्यर जो पूर्ण उन्मेष जेपर्यंत न हो से पर्यंत कौन कर छद्म बेश बदल कौन करुच्ची जीवा आरंभ करुच्ची एवं तार यही निमित्त हो सत्यर मार्गदर्शन करुच्ची ताहा एक निमित्त होकर सत्यर मार्गदर्शन करुच्ची किंतु आम कौन करमती हो आम जापरूनु आम उल्टा बुझुचु किंतु प्रकृत में सी हूँ छद्म बेश कम पहुँचापी लक्ष्य स्थल पहुँचापी छद्म रूप धारण कर भ्रांति से जो भ्रांति एरर बोलिक जहाँ कहते सत्यर पूर्ण उन्मेष निमित्त संपूर्ण भाव में से मानिफेस्ट कर आगू जीव एवं सहाय तार गोटे सहायक रूप से कम करुच्ची एक निमित्त होकर सत्यर मार्गदर्शन कर निमित्त मात्र हम सभ्यसाची जमी आप कहे निमित्त हो जा इंस्ट्रुमेंट हो जा से जिन कहते बर्तमान आम 2-3टा लेखाएं शब्द या आम टे जानी सारा आम नेक्स्ट फेज आसी पहुँचा श्री अरविंद जो एरर कहते ट्रुथ कहते विजडम कहते जो 3टी शब्द यूज करुँच श्री अरविंद बुझापी चेष्टा श्री अरविंद गोटे 2टा लाइन केवल कोट करने चाहूँगी एरर ताको कहले केमिति कौन से बुझुचंती गोटे लाइन में कहते इन आवर एरर्स इज द सब्सटेंस ऑफ ट्रुथ जहाँ आम आलोचना कले इन आवर एरर यहाँ श्री अरविंद स्टेट कहते स्टेट मेसेज हूँ इन आवर एरर्स आम जो भूल करूँ भ्रांति भितर रहू तारी भितर कौन अच्छी ना सब्सटेंस ऑफ ट्रुथ सत्यटा कौन कर सत्यर जो सब्सटेंस गुटा सी कौन कर लुचिक रही व्हिच लेबर्स टू रिवील इट्स मीनिंग टू आवर ग्रोपिंग इंटेलिजेंस टू आवर से कौन कर प्रथम कौन कहले एरर भितर त्रुटि भितर कौन रही ना सब्सटेंस ऑफ ट्रुथ सत्यटा लुचिक रही सब्सटेंस भितर तारी भितर एरर भितर रही व्हिच लेबर्स परिश्रम करुच्ची कौन करने रिभिल कर लुचेक जोटा रही बाहर को आण इट्स मीनिंग जो सत्यटा लुचिक रही से तार अर्थ को निजक मानिफेस्ट कर तार अर्थ को केमी कौन बाहर को आण से कौन कर प्रबल चेष्टा करुच्ची टू आवर ग्रोपिंग इंटेलिजेंस ग्रोपिंग माइंड बोलिक जानी पढ़ी ग्रोपिंग माइंड बोलिक पढ़ी ये गोटा कहते ग्रोपिंग इंटेलिजेंस बोलिक कहते मैंने जमी ग्रोपिंग इंटेलिजेंस जो कहते सरफेस परवर्टेड जो जमी गोटे मैंने कौन हो अनसर्टन जो अनिश्चितता गोटे सरफेस अनिश्चितता जाऊँगी तारी से कहते तेणु तार ये जो ग्रोपिंग इंटेलिजेंस आगे ये जो ग्रोपिंग इंटेलिजेंस जो संघर्ष करुच्ची तार से इंटेलिजेंस आगे निजक रिभिल करदेवाई एरर भितर सत्य कौन करुच्ची ना कम करने आरंभ करुच्ची ये हूँ एरर डेफिनेशन श्री अरविंद कहते
तार परवर्ती अवस्था को जो आम जाऊँगी तार परवर्ती अवस्था आम जाऊँगी आउ गोटे लाइन लिखुं श्री अरविंद देयर इज नो मोर बेनम्बिंग एरर देन टू मिस्टेक a stage for the goal or to linger too long in a resting place तुम काम हूँ कौन ना सत्य को खोजा तुम करुच कौन वास्तव में ये जिन पचरा करुच कौन ना शोई पड़ी ना भूल बाटर जाऊँ आसी कौन करने सत्य को खोजापी किंतु एठी आसिक पहुंचला कौन एरर को खोजुच एरर बाटर खोजा समय दौच नचेत कौन कर शोई पड़ुच तेणु से कथा श्री अरविंद बुझेगा चाहते देयर इज ए नो मोर बेनम्बिंग एरर एत भयंकर भूल आ दुनिया किसी ना बेनम्बिंग एरर आउ किसी कौटी ना क्रुशियल एरर एमती किसी ना देन टू मिस्टेक ए स्टेज भूल कर कौटे स्टेज फॉर गोल लक्ष्य स्थल में पहुंचापी आप जो जाऊँच ठीक रास्तार न जाए भूल रास्ता जाऊँच जो पटे जावा कथा जाऊना तार अपोजिट रास्तार जाऊँच से जो भूलटा करना और टू लिंगर टू लंग इन ए रेस्टिंग प्लेस विश्राम दि जाइए आप शोई पड़े छाड़ जहाँ हम हम शोई पड़े आउ 2 घंटा शोजा आसिक पहुंची अरे भगवान आपको पठे कमटा सारी सारा एठू सारे आउ गोटे कम रेडी रही आप कहे ना शोबा ये भल लगुच शोई पड़े ये मानने रोसे भल खावा मिलूँ रेस्ट करनी तेणु ये रोचु ये समस्ते करती ऐसा ना साधारण भाव में देखो ये जिन समस्त टे भल लगे गोटे छोटिया कथा मोर मन पड़ू उत्पली आप शुणी थे गोटा शुणी थे जड़े साधु थिला साधु माने विराट बैरागी विरागर भाव हूँ वैराग्य तो से बहुत वैराग्य थिला शुणु ये गोटे समय से कौन कर जाऊला से राजा जानिले गोटे विराट बैरागी से गोटे जाऊँच राजप्रसाद भर आस देखा खेलवा केमी मजा लगुच देखा तेणु कहीकि राजा जो राजप्रसाद पहुंचे से कौन कले आसिक साधर सप्रेम माने जो सलाम जमी करती अत्यधिक भाव में गेला कले अतिथि सत्कार कले कर सारा कहले बाबू आउ किसी दिन आम राजप्रसाद जब आप अतिथि हो जाते आम कृतकृत्य हो जाते कौटी कौन रहा कौन कर फरक ना बैरागी आए कौन कर नहीं गले कहले ठीक आप गोटे कम करवा किसी दिन आपन को गोटे राजा भली सम्मान दि जाव जहाँ चाहिए ताहा खाइबे जो चाहिए रे राजप्रसाद रे सब करेंगे एंजय करेंगे सब जाक दि जाव कौन जिन त्रुटि कर कहला ठीक अच्छे जहाँ कर कौन प्रोब्लेम अच्छी से देखिले राजा जमी शासन करे से दिगला जमी आईबी जमी राजा राजप्रसाद रही से रहा राजकीय खाद्य दिगला से पाखे गोटा थे जमी नर्तकी मैंने नृत्य करती सब जाक कले ये सब जाक सरला देखिए राजा कहते एड़े बड़ विरागी बैरागी देखुली ये तो देखिए खाई पीक आराम मशगुल होगा एसी लगे शोची आराम से शोची तो किसी परिवर्तन होना हाँ ठीक अच्छे तापर कहना स्पेसीफिक टाइम गोटाए वर्ष तुमको ये जिन दि जाव कौन होमी आप ये हुए वर्षे जमी सरीगला ठीक ता पूर्व दिन मन करूँ आसंता काली तार वर्षे पूरी जीव ता पूर्व दिन संध्या बेलू आसीगला फरमान आसीगला लेटर आसीगला दैट योर जॉब इज टर्मिनेटेड सरीगला तुम तुम कुआड़े जा कथा जाओ ये कथा सरले काली सकाଳେ ଯିବା କଥା ମାନେ ଚିଠିଟା ଆସିକି ପହଞ୍ଚିଗଲା ତମେ ଏବେ କାମ ସରିଗଲା ଏବେ ତମକୁ ଆମେ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ଦଉଛୁ ତମେ ଯୁଆଡେ ଯିବା କଥା ଯାଅ ଏ କଥା ଶୁଣି ସାରିଲା ପରେ କିଛି କହିଲେ ନା କୌଣସି ଭାବାନ୍ତର ନାହିଁ ସମସ୍ତେ ଶୋଇଛନ୍ତି ରାତିରେ କଣ କରୁଛି ତାଙ୍କର ଯୋଉ ପୋଷାକ ଥିଲା अलंकार पोशाक जो विभूषण खाद्य सब जमी जो राजकीय भाव में मेंटेन करते सबू जाक छाड़ी देकर गोटे छोटिया जो ये गंठिली से गंठिली के मुंडे बनी उठिक पड़े जाते सकाल सकाल देखुं राजा देखुं देखा बैरागी जो वर्षटा एंजय कर सारे राजकीय सुख से बर्तमान कौन करूँ देखा आसिक पहुँचला बेलू झरका फका देखला बेलू सब खोला राजकीय पोशाक सेमती पड़ी थुआ हवा कथा भंगा भंगी थुआई सुना रूपा थुआई जो एंजय करूला जो ये सब जाक ता बाटर अच्छी कि गोटे जिनस ना कौन ये लोक ना तार गंठिलीटे ना किसी नहीं कि सागर जाइनी सर राजा कहले अरे हे मु सीना जानी जे ये हूँ मुझे गोटे उल्टा भावुली प्रथम गोटे धारणा होता परवर्त अवस्था मोर आउ गोटे धारणा था कि प्रकृत में ये हूँ कौन ना सन्यास सतरन्यास करे सी सन्यास विरागर भाव जहाँ भर आसी सी हूँ बैराग तेणु कौन होती राग किंतु विरागर भाव हूँ वैराग्य तो ये कहले ठीक तो यही जिनस तो सी एमती एक अवस्था अच्छी तार किसी ना पुलिंद नगर बास होती मोर केतबे फल केतबे मांसाहार शबर पल्ली में बास कर फल मिलूँ तो केतबे मांस मिलूँ मोर कौन फरक पड़ूनी ठीक से भाया कथा ये जो आसिक पहुँची जमी पवनटा बहीक जाऊँगी पवन बहवा कथा पाँच सी के डिफरेन्सीएट करूनी एटा नर्दमा से हूँ फूल बगीचा बोलिक से डिफरेन्सीएट कर सी तार बुड़ी जावा कथा बुड़ी जाऊँगी किंतु प्रश्न आसूँ कौन ना सी जहाँ पवनटार संस्पर्श जी आसूँ पवनटार संस्पर्श जी आसूँ सी देखुँ क्या बासना होती क्या गंध छाड़ू किंतु पवन किसी भूल ना कि नर्दमा ता बाटर अच्छी फूल बगीचा ता बाटर अच्छी
ତେଣୁ ତାରି ପାଖରେ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ସେ କୋଉ ଚେତନାରେ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଏ ସବୁ ସେତିକିବେଳେ ସେ ଭାବୁଛନ୍ତି ଏ ଠିକ ହଉଛି ବୈରାଗୀ ହଉଛି ଠିକ ବୈରାଗୀ। କାହିଁକି ସେ ଠିକ ହଉଛନ୍ତି ବୈରାଗୀ ବୋଲିକରି କହୁଛନ୍ତି? କାରଣ ଗୋଟେ ସମୟରେ ଥିଲା ତାଙ୍କର ବିରାଗ ଥିଲା, ତାଙ୍କର କିଛି ଫରକ ପଡୁନଥିଲା। ତାପରେ କଣ କଲା, ଆମେ ତାଙ୍କ ଉପରେ ଗୋଟେ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କରିବା ବୋଲିକରି, ରିସର୍ଚ୍ଚ କରିବା ବୋଲିକି ତାକୁ ଡାକିକି ଆଣିକରି କଣ କରୁଥିଲେ, ରାଜାର ସବୁ ଯାକ ଯେମିତି କଣ କରୁଛନ୍ତି ଆନନ୍ଦକୁ ଯୋଉ ମାନେ ତାକୁ କଣ କରୁଛନ୍ତି ଦେଇଥିଲେ, ସବୁ ଯାକର ଅଥରିଟି ଆନନ୍ଦ, ତାଙ୍କ ଯୋଉ ମାନେ ଏନ୍ଜୟିଂ ସବୁ ଯାକ ଆମେ ଦେଇଥିଲୁ। ସେ ତାକୁ ଭଲ କରି ଏନ୍ଜୟ କରେ। ସେ ଯେତେବେଳେ ଥିଲେ, ସିଏ ଯେତେବେଳେ ବୈରାଗୀ ଥିଲେ, ସେତେବେଳେ ଲାଇଫ ମଧ୍ୟ ସେ ଠିକ ତାଙ୍କ ସେ ରୋଲଟାକୁ ଠିକ କରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଆସିକିରି ରାଜା ହେଇକିରି ପହଞ୍ଚିଗଲେ, ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ସେ ଜୀବନଟାକୁ ସେଇଭଳିଆ ସେଇ ଜାଗାରେ ଆଗରେ ଗଲେ। ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ସମନ ଚାଲିଗଲା, ବାବୁ ତମର ୱାର୍କ ଇଜ ଓଭର, ଏଥର କୁଆଡେ ଯିବ? ତେଣୁ ରାଜା ଭାବୁଥିଲେ ଯେତେବେଳେ ଏଠୁ ଏସି ରୁମରେ ଯିଏ ରହିଲାଣି, ଏମିତିକା ଚମତ୍କାର ଖାଦ୍ୟ ଖାଇଲାଣି, ନର୍ତ୍ତକୀ ମାନଙ୍କ ମେଳରେ ଯେତେବେଳେ ଚାଲିଲାଣି, ପାୱାର ଯେତେବେଳେ ଏନ୍ଜୟ କଲାଣି, ପଇସା ଭିତରେ ରହିଲାଣି, ତେଣୁ ସିଏ ଲୋକଟା କଣ କରିବ, ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ ତଳକୁ ଯାଇପାରିବନି। କିନ୍ତୁ ଆର କିଛି ଫରକ ପଡିଲାନି। ଯେମିତି ସମାନ ପାଇଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଜିନିଷପତ୍ର ଧରିଲେ ଚାଲିଲେ। ପଦ୍ମପତ୍ର ଯେମିତି ପାଣିରେ ରହିଛି, ତାକୁ ଯେମିତି ପାଣି ଛୁଇଁ ପାରେ ନାହିଁ, ପାଣିର ସହିତ ତାର ସମ୍ପର୍କ ନାହିଁ, ପାଣି ଭିତରେ ରହିଛି, ସବୁ କରୁଛି, ବଢୁଛି, ସବୁ କରୁଛି, କିନ୍ତୁ ପାଣି ତାକୁ ଲାଗୁନାହିଁ। ଠିକ ସେଇଭଳିଆ ଯୋଉ ଜୀବନ ହେଇଛି, ଏଇ ଯୋଉ ଜୀବନ, ତାର ଯୋଉ ସତ୍ୟ ମିଥ୍ୟା, ୟାକୁ କୌଣସି ଫରକ ପଡୁନି। ସେ ଠିକ ସେଇଭଳିଆ ଯୁଗରେ ଏଇ ଜିନିଷକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ, ପାଇବା ପାଇଁ ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଭଗବାନ କଣ କରୁଛନ୍ତି, ଯାହାକୁ କହୁଛନ୍ତି ଟର୍ନସ। ତାରି ଭିତରେ ସେ ରହିକରି କଣ କରୁଛନ୍ତି, ଚାରିଆଡକୁ କଣ କରୁଛନ୍ତି, ଯୋଉ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଅବସ୍ଥିତ ଥିବା ତାଙ୍କ ନିଜସ୍ୱ ପ୍ରଜ୍ଞାକୁ ସତ୍ୟ ଓ ମିଥ୍ୟାର ଛାଇ ଆଲୁଅ ଭିତରେ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଘୁରି ବୁଲୁଛନ୍ତି। ସେଇ ହଉଛି ତାଙ୍କର ସତ୍ୟ। ତେଣୁ ଆସନ୍ତା କାଲି ଆମେ ତାକୁ ଦେଖିବାକୁ ଯିବା। ତାର ମାନେ ଏଇ ଯୋଉ ଦିଟା ଜିନିଷ ଭିତରେ ଆମେ ଦେଖିଲେ, ଆଜି ଦେଖିଲେ ଟ୍ରୁଥ ଆଉ ନା ଏରର ଦେଖିଲେ, କାଲି ଆମେ ଟ୍ରୁଥ ଭିତରକୁ ଯିବା, ୱିଷ୍ଟମ ଭିତରକୁ ଯିବା, ବା କଣ କହୁଛନ୍ତି ତାକୁ କନକ୍ଲୁଡ କରିବା। ଅନ୍ତତଃ ଆଜି ପାଇଁ ସମୟର ଆହ୍ୱାନ, ବାର୍ତ୍ତାକୁ ବିରାମ ଦେବା। ବନ୍ଦେ ମାତରମ୍, ଗୁଡ୍ ନାଇଟ୍।